परब्रह्म छ कच, परब्रह्म। ए वेंडो भिया। उदो वरलो छ। निर्गुण निराकार रांग तारो नाम म के जाऊचू, सांभळ। सांभळ, बाई केरी तारो नाम। बाई केरी तारो नाम। चणा झाडेती लटकन मर। कशा झाडेती? चणा झाडेती। तारो नाम वेतो जना। हा। सत्य चित्त सच्चिदानंद। शाबास, पूछलो गुरुजी, बेटो देखला। पूछलो गुरुजी। हा। काई वेतो? वा। अन तो चार पाच जाग बी पूछी चु पहिले म। हा। आजच कोनी नंदुराम पूछे। अंदर माते व्रत। तारो नाम वेतो पहिलो। हा। सत्य चित्त। हा। सच्चिदानंद। वा, वा, वा। परब्रह्म है तकश, परब्रह्म। याडी, ए, बात आ गया। याडी। करेगा बड़े बड़े बात तो कंबर में गिरेगा, काची कचरा गिरेगा। शाबास। बोलो जगत गुरु सेवालाल महाराज की जय। पाछे लगी माया की। हा, ते गुरुजी। हरो को गुरुजी तो टेम दूचू 1-2 मिनिट। चांदा सूर्य मोटो कोनी दिसी बाई। सूर्यारो मुंडो कोनी दिटी। शाबास। हा? ऊ बाई छ। ई बाई छ। शाबास। हा? ई बाई पवा छ। कुणसे मेरी बाई हो रे। हा, हमार बेन। वाह। जैनाबाई, वाह। रमेश पवार। अरे, भुला जाय मन नाम है। जैनाबाई रमेश पवार, चालू भजनेर माई 101 रुपया सप्रेम भेट देना वच। पाछी लगी याडी ओर कमाई माई बरकत द, ओन आचो ज्ञान बुद्धि प्राप्त कर, ओर घरे माई दियो लगरो जो वजाळो करती रखे, पाछी लगी याडी मस्तक मेल कोटि कोटि मारो प्रणाम छ। शाबास। के? हाँ। चांदा सूर्यारो मुंडो कोनी दिटे। कुणस बाई गी ऊ? आहा। चांदा सूर्यारो मुंडो कोनती दिटी। शाबास। अन धरती पर पग कोनती मेली। वाह। पण ओ बाईरो नाम अमर छ, अमर। हा? आहा। शाबास। अरे केदी पोथी पुराण। हमार भेन, हा, मैनाबाई, शाबास। चालू भजनेमा 51 रुपया सप्रेम भेट छ, 51 लाख देचो, वाह। मानुचो, शाबास। समुद्रेम गुलाब फूल कुतर जो कष्ट माईती, विघ्न माईती तना बाहर काढेस पाची लेगी जगद्गुरु सेवाभाया केन वंदन छ, धन्यवाद। वाह, वाह। केरो तो। हा। 1947 माई स्वातंत्र्य आजाद वेगो भारत देश, आपणे गोरमाटीन आजादी कोनी मळी ती भिया केगी ती मा। हा। ना हो तो कपी रेरो। हा। और टिंगल काई करे लेरो। अरे वाह, वाह, वाह। कसे केन जाणो? अरे लाल बहादुर शास्त्री प्राइम मिनिस्टर वेतो। शाबास। बराबर। हनु आगे बाई पार्टी। शांताबाई। हा। अटका मटका चावळी चटक शांताबाई। वाह, वाह। शांताबाई। शांताबाई। हमार भेन। हा। शांताबाई ओर वडीती भी 51 रुपया सप्रेम भेट छ। शाबास। पाची लेगी याडी, आयु आरोग्य भाग्य द, बेटी बेटा ज्ञान बुद्धि प्राप्त कर। शाबास। हमेशा मांगो कामना पूर कर केन वंदन छ, धन्यवाद। तो कतराई कूद भिया। हा। भजन प्यारो लागणो पड़े। भजन प्यारो लागणो पड़े। लोगुन कळणो पड़े। कळणो पड़े। भजन माई वजन रेणो पड़े। भजन या मोर नाही या नाचो कोनी। हा। भजन, भजन। बजा जना। वाह। 1952 एर माई। शाबास। 1952 एर माई लाल बहादुर शास्त्री प्राइम मिनिस्टर वेतो। वाह। उंदात। हा। आदिवासी लोक। ये गामेती वो गामे मीटिंग मुगसाले लाल बहादुर शास्त्री जारो तो। जारो, जारो। आदिवासी बंजारे, वाह। पोटली पाळे पाळे बळद ढोर लेतानी। हो। अन जपते, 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 जपते संद्री माई लग रे ते। वाह, वाह, जना झाले। जना लाल बहादुर शास्त्री पूछो, शाबास। ये लोक कला को अतरा जपरे छ। हा। ये लोक कुण छ? कते छ? के लाल बहादुर शास्त्री विचार करो। वाह, वाह, वाह। तो कला को ये आदिवासी बंजारे छ। छ। इंदुन कला को गामेन आयले कोणती। गामेन आयले कोणती। गामेन मार हक छे। आपणे ऊपर गुन्हा दाखल का कीदे? वाह। आपणे ऊपर क्रिमिनल केस का घाले? शाबास। छोटा सा गुन्हा दाखल कशन कीदे? शाबास। अरे वेंडो मातेश भिया। सांभळ भिया। ते लोक गुलाम बणे। हा। पण गोरमाटी गुलाम कोनी बणो। हा। गोरमाटी। हम झाड़ी डूंगरे चले गया। डोंगर दरिया माई जान वास कीदे। पण से लोक गुलाम बण गया, पण मारो गोरमाटी समाज गुलामच बणो कोनी। नाही, ये लाभे कोनी के लाभे। ये लाभेस कोनी। छोटा सा जबगे। छोटा सा जबगेस के मुलाना आपण पर गुन्हा दाखल करना के। छोटा के ठहराए। ब्रिटिश समाज मोहम्मद गजनी वा, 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 वा। जना आपण जंगले वास कीदे, पण उंदर हाते हात आय कोनी, आपण उंदर गुलाम। वा, वा, बणे कोनी। आणि उंदर वात। हा, माने कोनी। माने कोनी। असो समाज छ। जना आपण, वा। आपण पर असो मोकदमे घाले। वा, वा, वा। जना जंगले वास करे ते, शाबास। ये देशेती वो दिशेन लदेणी लादन जारे ते। जारे, जारे। लदेणी लाते लाते वेन जारे ते। शाबास। वो गामेती ये गामेन तो प्राइम मिनिस्टर लाल बहादुर शास्त्री। शाबास। आपणे ऊपर देख लीधो। देखो, देखो। देखो, ये कुण छ? शाबास। ये गोरमाटी आदिवासी बंजारा छ। देश विदेश हो। ट्रान्सपोर्ट करेवाळ भी येच छ। अजून गामे अवकाश छे नी। गामे माई आये देनी। हाव। इंदुर ऊपर केस मारवेले छ। शाबास। जना लाल बहादुर शास्त्री सेन हाक मारलो सरी समान करके। शाबास। 1952 एर माई। वाह, वाह। गोरमाटीन आजादी दिनो, आजादी। सेवा ते मजाक करे रे। शाबास। एक एक बात सीरियस रस। तू संभळाय बी रस। एक एक बात, हाव। काकी दादीन केर रस। तरुण मंडळी नौजवानीन केर रस। हाव। एक एक ते गाव मनक्यान केर रस। एक एक कॉमेडी करे रस। एक एक।